प्रेम से बोलो सीताराम भगवान की जय हो। आज रावण बड़ा क्रोधी। हे राजन, अपनी पुत्री को समझाओ, मेरा वरण करे, नहीं तो हर के ले जाऊंगा। छोकरी के ददा भड़क गे। ओकर ददा के आघू म ओकर बेटी ल कोनो मैं लेके जाऊंगा जबरदस्ती कही। रही त जरूर मार दिही। अब गोली सिरा गे त काय करही? बोलो दुर्गा मैया की जय हो। तलवार निकालिस राजा पद्मार। हे रावण, जबान को लगाम दे। जब रावण ऊपर तलवार उठा दिस, रावण कथे, ते मोला मारबे? सैनिकों, पूरे बस्ती को आग लगा दो किहिस शंकर भगवान। जय। शमशान बना दो, इस पद्मपुरी नगरी को शमशान बना दो। अब माला पहिनई बंद, दिन्नर दिन्नर। रावण के सैनिक टूट पड़िस, राजा तक सेना लेके लड़ पड़िस। तब बाकी झन आए रिहिन माला पहिन बर कहिके मन। चल भइया, जिंदगी बने रही। कुछ छोकरी एको ठन बरछी बरछी फेंका पर दिस, भला भला भोंगा गे ते मालच के पुरता। लड़ाई चालू होइस तहां सब सुटुर, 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 सब छोकरा भाग गे। देवता मन तक कथे, जिहां रावण कूदे हे, तिहां कोन जाही भइया? चलो। रावण अउ राजा पद्माक्ष के घोर संग्राम होइस, त रावण सन पद्माक्ष नी सकिस, लक्ष्मी के पिता। मारिस गर्दन ला चंद्रहास तलवार। छोकरी के ददा घेंच अलग, अउ अतका अलग। घेंच ह त धर फेंका गे, ए पार हब्बड़ बेर ले नाचत हे। नाथे, मैं पहुंचनी के दिन एक दिन जा पारे शीतला दहन त देखे, भीतरी में कुकरी बंधे रहत हे, भीतरी में से चले, तइसे ढेंठू कल्ला चपक के लाने, अउ मैदान में से फेंके, पूजा गे ते कुकरी ओकर। मैं कथों मरे के बाद तक ब्रेक डांस होथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। ताली बजाइए एक भजन के आनंद में। जब ले जानेंव तोर महिमा, भजन करथों। जब ले जानेंव तोर महिमा, भजन करथों। जब ले जानेंव तोर महिमा, भजन कर। तोर डेहरी म जाके नमन करथों। तोर डेहरी म जाके नमन करथों। जब ले जानेंव तोर महिमा, भजन करथों। जब ले जानेंव तोर महिमा, भजन करथों। तोर डेहरी म जाके नमन करथों। तोर डेहरी म जाके नमन करथों। कब ते आबे तोर रस्ता देखत रहिथों, कब ते आबे तोर रस्ता जोहत रहिथों। पारा बस्ती म तोला खोजत रहिथों, पारा बस्ती म तोला खोजत रहिथों। कब ते आबे तोर रस्ता देखत रहिथों, कब ते आबे तोर रस्ता देखत रहिथों। पारा बस्ती म तोला खोजत रहिथों, पारा बस्ती म तोला खोजत रहिथों। तोरी अगोरा म जिनगी ला बितावत हों। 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 दरस दिखा दे प्रभु तोर गुन लगावत हों। दरस दिखा दे प्रभु तोर गुन लगावत हों। ओ दरस दिखा दे प्रभु तोर गुन लगावत हों। दरस दिखा दे प्रभु तोर गुन लगावत हों। तोर बोली सुने बर तरसत रहिथों, तोर बोली सुने बर तरसत रहिथों। पारा बस्ती म तोला खोजत रहिथों, पारा बस्ती म तोला खोजत रहिथों। जब ले जानेंव तोर महिमा करथंव, जब ले जानेंव तोर महिमा भजन करथंव। सारा बस्ती म तोला खोजत रहिथंव, सारा बस्ती म तोला खोजत रहिथंव। दशरथ लाला कौशल्या के दुलारा तैं। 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 दीन दुखिया के प्रभु बनथस सहारा तैं। दीन दुखिया के प्रभु बनथस सहारा तैं। दीन दुखिया के हरि बनथस सहारा तैं। दीन दुखिया के हरि बनथस सहारा तैं। आजा, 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 राम आजा तोर पौरी परत रहिथंव, राम आजा तोर पौरी परत रहिथंव, पारा बस्ती म तोला खोजत रहिथंव, पारा बस्ती म तोला खोजत रहिथंव। जब ले जानेंव तोर महिमा भजन करथंव, जब ले जानेंव तोर महिमा भजन करथंव, तोर डेहरी म जाके नमन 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 करथंव। तोर डेहरी म जाके नमन करथंव। प्रेम से बोलो राजा रामचंद्र भगवान की जय हो। भगवान के लीला बड़ा विचित्र हे। हाँ? आज लक्ष्मी जी ह जनम धर के आए हे, रावण तांडव कर दिस, ओकर ददा मर गे, राजा ल मार दिस रावण, अउ राजा मरिस तहन प्रजा भिरभिरा गे। राजा मर गे, सैनिक अउ दिन दिन भागे सब। क्या देखते हो, गांव को जला दो, बोलो शंकर भगवान की जय हो। रावण गांव शमशान बना दिस, हर घर में आग लगा दी, जल जल के मरत। उस कन्या पद्मा को पकड़ो और लाकर मेरे विमान में डाल दो। छोकरी कुदावत हे, पद्मा भागत हे, बचाओ, बचाओ, बचाओ। कोन बचाही? रावण कुदात हे, कोन बचाही? वो तो धक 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 अग्नि जलत हे चारों दार। रावण से बचे बर माता पद्मा बरत आगी में झरक ले कूद दिस। बोलो दुर्गा मैया की जय हो। ओकर सुंदरता म रावण तक मोहा गे रहा। अग्नि म कूदिस रावण के। कट कुदान रे। लेकिन एला लेगे बर नहीं जाओ, नहीं जाओ। तब का करिस? जिकर आगी बरत तिकर कूदे हे, ते करा। इधर आओ, का? जा रे, बोर ले चालू करो। आगी ल बुझाओ, लखन सिया रामचंद्र की। का? भगवान की चरण कमल श्रद्धा सुमन भाव 50 रुपए भेंट करे, परमात्मा सकल कामना पूर्ण करे। बोल दो उनकी जीवन भक्ति की जय हो। पानी लनवइस, वो करके आगी ल बुझाइस, लेकिन लक्ष्मी ल नी पाइस, वो त अग्नि म समा गे। रावण हाथ ला डाल, बरत रहा हे अंजरत। त लक्ष्मी ल नी पाइस, अइसे धरिस त का आइस? पांच रत्न, पांच रत्न माता गहना रूप में माड़ गे ओकर गहना, पांच ठन गहना। यो, वो कति चल दिस? गहना धराइस पांच रत्न। रावण वो पांच रत्न ल धर के लानिस, पछतात रहि गे रावण, कहाँ कहाँ दिनर दिनर करे। प्रेम से थोड़ा समझाए रहते त आज मोर घर वाली बने रहती त ठहरी बढ़िया रही। लंका आइस अउ लंका म आके नानचुन पेटी, नानचुन पेटी म पांच ठन रतन डाल। अपन आराम करथे, तेकर बगल में अउ सिंगार कक्ष हे मंदोदरी के। हाँ, ड्रेसिंग बड़े जा। हाँ, कंघी बने से। फेयर एंड लवली। बोलो दुर्गा मैया की जय हो। भगवान के लीला देखो। हाँ? आज उही श्रृंगार कक्ष में वो पेटी ल मढ़ा हे। अब रावण रात किन भोजन करिस अउ आराम करिस, त मंदोदरी गोड़ ल लगड़िस। पति के सेवा कर, कोई जरूरी नहीं हे गोड़ लगड़ना। सेवक भाव मतलब का हे? दुनों पक्ष कमाय ल जाथे नहीं, गोसइया तक कमाय ल जाथे, गोसानी तक, त का ओकर गोड़ हाथ नहीं पिरात होही? सेवक भाव मतलब का हे? मान लो पति हे, भोजन पाक आराम करत हे अउ तहूँ ल आराम करना हे, त थोड़ा से तेल न हथौरी में धरना। हिमराज तेल। हाँ, पहिली हिमराज तेल रहिस, हमन चुपरे हन हिमराज तेल। अब तो कोनो दुकान में हिमराज तेल। काबर? ठंडा ठंडा कूल कूल। नवरत्न। बोलो दुर्गा मैया की जय हो। हाँ, हिमराज तेल के ढक्कन खुले, बगल परोसी जान डारतिस ओकर घर हिमराज तेल चुपरत हे, का खुशबू। चुपरे खानी कहूँ एको कनक आँखी में चल दे, सात धार के आंसू निकले। पति आराम करत हे, थोड़ा से तेल हाथ में रख ले, या तो मस्तक में लगा दे, या पाँव में। अब कहि देन गा, सुत जा गुड्डू पापा, महूँ थाक लागत हे। ओकर आशीर्वाद तोला लगही। ओ नी कही तभो ले ऊपर वाला हा पति सेवा में तोर प्लस जुड़ जाही। बोलो बजरंग बली की जय हो। मंदोदरी अइसे गोड़, रावण कथे, मंदोदरी जी, तेरे लिए गिफ्ट लाया हूँ, तेरे लिए गिफ्ट लाया हूँ। अब मान लो तोर पति ह बिना मंगाए तोर बर गिफ्ट लाने हों कही त कतका खुश होबे। मंगाए रहिबे ते लानही अलग बात, बिन मंगाए मंदोदरी इतना खुश होगे। आप अतका मया करथो मोला महाराज, मोर बिन मंगाए मोर बर गिफ्ट। काय लाने? का? जाओ ना, पेटी में रखा हे, देख, गहना हे वो। ओकर चमक, ओमे माँ भगवती समाए हे, बोलो दुर्गा मैया की जय हो। अउ पेटी में बंद करके श्रृंगार कक्ष में रख दे। मंदोदरी कथे, अरे जाओ देख लो, आपके श्रृंगार कक्ष में पेटी में रखा है, छोटे से बक्से में। तब तो गहना गुरिया के बात अइसने, माता मन थोड़ा जल्दी खुश हो। बोलो बजरंग बली की। हाँ। जय हो। अब कतको झन हे नहीं, मुंह फुलो देथे। तुम्हार गाँव मन नहीं कहत भाई, हमार ता कतको उस रिसा